चिंटू। हाँ भैया। भाई, आज मूड कुछ ठीक नहीं लगत हे यार, कुछ अच्छा सुना। मूड ठीक नहीं लगत हे, का सुनाओं? शायरी सुनाओं? शायरी? हाँ, हाँ, ले सुना भाई, सुना, सुना। लेकिन भैया, एकर बर तोला मोला पान खवाए बर लागही। पान खवाहाँ साले, चल सुना चुपचाप। पान ला खवाए सकत नहीं है। त सुन, जेन आदमी के दाढ़ी मेछ भुरवा रहिथे, ओला कथे ब्राउन मुंडे। अरे बाबा, कम से कम वाह वाह तो बोल डार गा, पान नहीं खवास त। हाँ, ले बोल, हाँ, बोला, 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 अच्छा। जेन आदमी के दाढ़ी मेछ भुरवा रहिथे, ओला कथे ब्राउन मुंडे। वाह वाह, वाह वाह, वाह वाह। अउ जेन पिक्चर में रणवीर सिंह अउ अर्जुन कपूर एकेच टूरी ला प्यार करत रहिन, वो पिक्चर के नाम हे गुंडे, गुंडे, गुंडे। ये का सुनाय दे, कुछ समझ में नहीं आत हे। इसने इसने कहीं सुनाबे तो मूड अउ खराब हो जाही यार, दिमाग खराब। तोर तो निपोर कछु से मूड ठीक नहीं होय गा। का सुनाओं तोला? ए देख तो वीडियो देख, मूड ठीक हो जाही। का वीडियो हे? ब्राउन मुंडे, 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 ब्राउन। काश यार, ऐसे प्रैंक तहूँ करते, बड़ मजा आतिस। प्रैंक? अरे भैया, प्रैंक तो कर लेथे, लेकिन मोर साथ में जाही कोन हे? अरे मैं जाहूँ ना, मैं कैमरा धर देहूँ, देखबे तो। ले ठीक हे, ते कैमरा धरबे धुरिहा ले, अउ मैं प्रैंक करत हूँ, चल ना, इहू वाला प्रैंक ला करबो। हव। ले भैया, मोबाइल ला बढ़िया धरबे ना, मैं जात हूँ प्रैंक कर। हाँ, थोड़ा सा हाँ भाई। लुका के धरबे, कोई देखे मत पाय तइसने ही। बिल्कुल भैया, एको दाना कोई पता नहीं पाय, देखबे ऐसा दाना। ब्राउन मुंडे, ब्राउन मुंडे, ब्राउन मुंडे, ब्राउन मुंडे। भाग साला मतवार। अरे भाई, प्रैंक करत रहे यार, मार देता हूँ, हद आदमी हे। त निपोर के प्रैंक, काला कथे प्रैंक? मोर कना मतवारी गिरी नहीं चले। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।